उदासन खे मौत अचे थो मन में हिकुमा धाण मचे थो रोज़ नओं को रंग रचे थो ज़ोर ज़बरदस्ती होॾा न हस्ती टामो कई धरती होॾा न हस्ती हस्ती बणजी वई बस्ती वेरुन जी बस्ती वेरुन जी बस्ती। सही काने तैयारी आहे काने पा वञो वञा तो अस्पताल ज़ीनत खे ॾिसण। सही अस्पताल जो मां हाणे आयो मां तव्हांखे हाल वाल ॼाण थो। ज़ीनत असांजी न्याणी आहे हुनजी हिफ़ाज़त करण असांजो फर्ज़ आहे जीअं असुल ॾोही ताईं पहुची सघूं इन कोशिश में आहियूं। शामरार साईं तव्हां फिक्र न कयो असां हर ईंदड़ वींदड़ माण्हू जे मथां नज़र रखी वेठा आहियूं। ईअं ई होशियार रहणो आहे अलाह कंदो हिकु ॿिनि ॾींहंनि जे अंदरि छोकिरी खे होश अची वेंदो। अलाह कंदो साईं मुंहिंजो रब सुहिणो कंदो पर बाबा साईं तव्हां डॉक्टर सां ॻाल्हायो जेकर इलाज हिते सही थिए थो त ठीकु आहे न त असां ज़ीनत खे कराची खणाए हलूं। ॾिसूं था जेको खान बहादुर जो हुकुम हूंदो पाण खे इन्हनि जे पुठियां लॻणो पवंदो ऐं छोकिरी जा ॾोही असांखे ॻोल्हणा पवंदा। मूं बि कसम खयो आहे शामरार साईं जंहिं बि ज़ीनत सां इहो ज़ुल्म कयो आहे न उनखे ज़िंदा न छॾींदुमि तड़पाए मारींदुमि हिननि हथनि सां उनखे गोली हणंदुसि छो त मुंहिंजो नालो आहे सोढो सोढो ऐं सोढे जी दहशत दरिया जा बि रुख माणे छॾींदी आहे। दिल त मुंहिंजी बि ईअं थी चवे सोढा पर कानून खे हथ में कोन खणबो। सही कानून जी आस असुल माण्हुनि जूं उमिरियूं गुज़री वेंदियूं पर हुन ग़रीब खे इंसाफ़ कोन थो मिले बाबा साईं इंसाफ़ कोन थो मिले ऐं हिन करे फांसी घाट हणाया विया आहिनि ऐं मां हिन कानून खे नथो मञां। चरियो थी वियो छा ॾाढो लॻे थो त हीर सनीअ तुंहिंजे दिमाग़ खे ख़ुशि करे छॾियो आहे कॾहिं वटि तो बताल ॻाल्हियूं करी। हाकमन गुस्ताखी माफ़ हा हा कोन तो फाड़ी टंगे पर आइंदा अहिड़ी हिमाकत न कजांइ। जी किबला चिबड़ खान कहिड़े हाल में लथी त सा कर जा अञा बि कंध उभो करे ॻाल्हाईंदो आहे। वेरुन जी बस्ती वेरुन जी बस्ती। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।